जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। अइसे ई चीज करनी। कइसे फूली नथली लेके जाही वो, कम से कम भगवान बर तो हाथ ला टांगो। कइसे? जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। अइसे टांगना हे। दुर्गा माता ल देखे हस नहीं, वो हाथ ठन ल अइसे छतरा दे रथे। जातिस ते सोझ बइठे रहितिस, ओला अइसे छतराए से का मतलब हे? त कर्म करो, चाहे देवता हो, चाहे दानव हो, मानव हो, चाहे कोई भी जीव हो, कर्म प्रधान विश्व रचि राखा। अउ जो जस करही तसु फल चाखा। हमन कर्म नइ करबो त फल कइसे प्राप्त होही? वो देवी देवता मन घलो कर्म करत हे दाई हो। अइसे 9 दिन ले अइसे हाथ ल कर रथे नी, अइसे ले रे पूजा करबे, जतका पाबे ततका पाबे। देवी देवता मन घलो कम से कम हाथ ल टांगे, त हमन याचना करबो तब तो मिलही। कइसे? दुर्गा माता अइसे एक दिन नवरात्रि में गे रहन गा एक जगह हमन, अउ हमन पूजा करे ल गेन, ओतकी जुवार, हाँ, एक झन लइका धर के आइस, एक झन माता, अउ अइसे महिषासुर ल मारे वाला, अइसे भोसे वाला दुर्गा अइसे मारत हे, वो महिषासुर अइसे करे हे, वो मेछा वाला रहा हे वो महिषासुर, अउ लइका आगे गा, लइका ल धर के आइस वो, त ओकर दई हे दुर्गा माता ल देखत हे, त वो लइका हो राक्षस ल देखे, पाँव पर न बेटा कथे। अउ पाँव परी धुरिया ले डरे बले, अउ कहे लग गे, "ए मम्मी, ए मम्मी।" कइसे? ई सुते हे ते हमर बाबू असन दिखथे वो। हमन बगल में रहन, हमन रहा रहा भी नहीं बताओं, कीर्तन में बताहूँ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, उसने ओकर ददा घलोक पीपू आ कहूँ सुतत रिहिस होही बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कर्म करे लागही दाई ददा हो, कर्म प्रधान विश्व रचि राखा। अउ भजन कीर्तन होथे, उहाँ ताली बजाना पड़थे। राम नाम सुंदर करतारी। एमे कारण हे कई ठन, वैज्ञानिक कारण जरूर, अउ ये शरीर के स्वास्थ्य के लिए घलोक जरूरी। हाँ, रामदेव बाबा कहत रथे नी, यहाँ पर दबाओ, ये बीमारी नहीं होगा, यहाँ पर दबाओ, ये बीमारी, अरे सब बोल दबा देने, कहीं नहीं होय। वो तो पहिली जानत हन हम। कइसे? ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। हे नी? श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। ओला झन देखो, ओला देखबे त उसने ही फोटो हे। से कही, उसने देखत रहिबे, वो तो सबके फोटो ला, ते कहाँ चोराबे, पूरा क्लियर आथे ओमे। कइसे? वो तभी तीर में वग गए। वो चिरई असन दिखही तिहाँ ले, वो चांटी ल देख डारथे ओतका। भाई, वो ड्रोन के में पावर हे उसने, ओमे उसने मशीन डले। अब ते नी दिखही, अइसे करबे ना, वो अउ बिनसुल के दिखही, मैं बता देत। कैमरा के एक ठन खासियत हे, हे नी? ते जतकी मेकअप करबे नी, ओतकी बिगड़थे फोटो। मानथस? कइसे? अउ सबले कते फोटो बिगड़े हे तुम्हर अतका खिंचवा हे तेमे? बता सकथो? सबले कते, सब आदमी सुंदर हे गा, हे नी, करिया हो चाहे गोरिया हो, लेकिन सबके फोटो कते में खराब आहे कते? आधार कार्ड में। अब आधार कार्ड बिना दुनिया नहीं चले, कहीं नहीं चल सके। अउ फोटो हो सबके खराब आधारे कार्ड होथे। अउ जतका फोटो खिंचवाबे ते ओतका उपयोगी नहीं हे। सबले उपयोगी का हे? आधार कार्ड। अउ सबके फोटो खराब हे, चाहे करिया हो चाहे गोरिया हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे, का नाम लिखा हे में? हाँ, सीमा गारमेंट्स, राजनांदगांव से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। हम कठपुतली है तेरे हाथों के। हम कठपुतली है तेरे हाथों के। हम कठपुतली हम कठपुतली है तेरे हाथों के। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले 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 मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मंदोदरी अउ तारा दोनों पूजा करे ल पहुंचत हे। ओतकी जुवार रावण अउ बाली आत रहय, नजर पड़ गे रावण अउ बाली कर, ये कन्या तो जीवित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एक के जगह म दो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चोट्टा चोट्टा भाई बरोबर रावण अउ बाली मिल गे। ये कन्या कहाँ जाही तेला पता लगा। तब मैं दानव के राज में गिन गा पूजा करके। मैं दानव के राज में पहुंच गे बाली अउ रावण, कहे लग गे, अगर लड़की दिही त दिही, अउ नी दिही नी खेदा करबोन कहाथे। ये रावण घलो बड़ा दुष्ट हे अउ बाली घलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दानव ललकारे लग गे, मैं दानव स्वागत करिस, आओ आओ महाराज। मैं दानव जानत हे बड़ा दुष्ट प्रवृत्ति के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ स्वागत करिन ना, तब कहे लग गे, कइसे आए हो महाराज? इमन लड़की मांगे ला, इनी हाँ, लड़की मांगे ला हे, कहे लग गे मैं दानव, कइसे तोर घर दू झन पुत्री हे, अउ कन्या ल देबे धुन नी देस कहे, अउ तलवार ल उठाए गा। तब मैं दानव रावण ल नी देखे, वो हथियार ल देखे, नहीं कि हम छक ले दिही अउ छोकरी लेग दे, मोर नगर ल उजार कर दिही। तब नहीं कहूं तभो मरहूं, अइनी, हम मोला मार दिही, लड़की ल त लेगी जही, एमा निर्दोष प्रजा मारे जही, कइसे करंव? कहे लग गे महाराज, बड़े बेटी तोला दे दूं मंदोदरी, अउ तारा ला बाली ल दूं कि अभी फलदान कर, अउ कतका पैसा चाहिए कहा, ये बेंदरा हे, ये बेंदरा पैसा धरे हे का, बाली हे, कते कर खीसा हे ओकर, अब दे कती त काला देती, त वो डरवा डार रहे ना ओमा, अतक पन भय बना दे हे। कहे लगे नी लागे महाराज, ओकरे नरिहर, ओकरे गुर, ओकरे बेटी, ऊंचे फलदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, एतवार के माइन बरात के, आई नहीं, एतवार के बरात ले का जाहूं महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका चल दिस रावण अउ पंपापुर आगे बाली। अब बाली बानर में श्रेष्ठ बानर कोन रिहिस हे? बिरज नाम के बानर। ये बिरज कोन हे? अंजनी के ओकर पिता अउ हनुमान जी के ओकर नाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बिरज नाम के बानर ल बलाए लगे महाराज, शादी के संबंध जुड़ गे हे, है नी? मैं दानव पुत्री तारा सन में मोर विवाह होही। हाँ, तो सब ला आप ला सौंपना हे। तब तो देखे लग गे, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग जग मिग बगा बग। कांपड़ के बीड़ी बांची जी, बांच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे सुंदरम जाओ की। तुहाँ गांव में नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला बैंड बाजा हे ना, बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाजा। कइसे? कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग, या, ये का बाजा? गाना बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। उ देवता कारज के बाजा हे, तान के फूकथे मोहरी वाला मने दइसने। ये दे, एला देखाय बर धर रथों आज का। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, आर्गन। ए नंदा गे तेकरे सेती ए दे। ए मोहरी का कहाथे? सोरो रो जाते सार सोहारी खाहूं कहा। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दई रथे दो कहा, जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, ओ कहा। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत हे। फूट जाही ओका बबा नी बांचे। अतका ल सुन डारिस ओ निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत अथी अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगही। है नी? कइसे? हाँ, वो निशान रथे, अरे, हमू बाप के बेटा हन, कोई कमी नहीं हे। तो निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया। अउ ओतका जोर से मारबे त पिरही नी। चल तो बजनिया ले चमेटा दे दे, बकला ओ दर्जी होकर। का जोर से मारबे त नी पिरही जी? पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कथे वो निशान। अउ मर गेंव ददा कही ते चुप करही निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा देथे। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे तो कहाँ मार तो डारे, तो काला चुप कराथे। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे, कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक टीम में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका ल सुन डारिस ओ गोला ह गा, त ये गोला सियनहा हे। ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। त ये गोला का कहत हे? हाँ, ये गोला का कहत हे? अइसन झन कर, अइसन झन, ये कहत हे, अइसन झन करो, नइ संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी चढ़े लग गे। त गा, हाँ, अब बाजा वाला बयाना दे दिस। श्यामाचरण साहू के ओर से 100 रुपये बाजा वाला ल बयाना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हरदी चढ़े लग गे बाली। तब बाली कोन हे? अगले जनम के इंद्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र ह पद हे, एके झन इंद्र ह राज नइ करे। कइसे? 100 इंद्र ह पद से निष्कासित हो जाथे, तब ब्रह्मा के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 100 ब्रह्मा राज करके पद ले उतर जाथे, त शंकर जी के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में इंद्र कर्म ल बिगाड़ डारिस ना, गौतम के नारी अहिल्या, अहिल्या ऊपर नियत खराब कर दिस। भगवान कथे, अरे देवता होके पशु जइसे व्यवहार करे, जा मेरा श्राप हे, बानर योनि धारण कर, उही ह बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हरदी चढ़त हे, एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर, अइसे, अइसे करे दूल्हा, अइसे, अइसने कर रथे का, नरियर धर के अइसे, हे नहीं? तब दुई तेला चढ़ गे, दुई तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोरा देव नारायण, मोरा देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। सुंदर तेल हरदी से चढ़ाए लग गे, माता मन अछरा दे, धरम अछरा। अई जियत हन ते अछरा नइ देबो या, ये दे, मान लो ये दूल्हा ये हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला हे। ये मन नेवताहार हे, कोन जनी जनगणना में नाम नइ हे का। अब मैं पूजा करे हंव कोई, भाई शादी बर बिहाव होथे त कथा वथा नइ होथे का? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। अउ फोकट का देवता फोकट ही तमाशा। कई झन पंडित देवता ल कहाथे, एला मत बलाहू या, बड़ चढ़ाथे कही। या तोर ददा के लागत हे देवता फोकट ही, सगा आथे तेला कइसे बरा खवाथे, खीर पूड़ी खवाथे, अउ अंते तंते होगे तो डहर जाथे। हे नी, सगा हे यार, व्यवस्था करत हन कही। अउ ओतका बड़ देवता तोर दुख ल हरे ला हे, तो ओकर गाड़ी मोटर के नी देबे? कइसे? कई झन ला दान दे बर जी अँखरथे, ओकरे घर लक्ष्मी नी रहय, मैं बता देत हंव। अउ दान ह सबले पहिली गा। कइसे? कथा हो तेमे दान दे, लीलावती, कलावती, भगवान के आराधना के लिए। एती देख ना, वो कथा चलत हे, अंते ल देखथस। लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। पू, टिनिन, टिनिन, हे नी? अब दूसरा अध्याय शुरू होगे। एक यादव कुल के लोग थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा अशुद्धि समझ के प्रसाद ल नी खाइस, ओकर 100 झन टूरा मन मर गे। राजा के प्रसाद नी खाइस तेकर सेती पंडित देवता मन कथे, तोला कथा करवाए लागही राजा। राजा कथा करवाइस, सत्यनारायण के प्रसाद ल खाइस, राजा के 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त। पू, ठिनिन, ठिनिन, अब आरती होही। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। हाँ, अब चढ़ौतरी कर। कइसे? अब चढ़ाथे। कथा होथे त भगवान में नी चढ़ाथन वो, अउ जइसे चढ़ाबे त लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा मोर पति चरण कमल अर्पण करत हस रे, जा मोर आशीर्वाद हे तोर घर में हमेशा मोर निवास रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दान के महत्व हे। एकरे सेती कथा, भागवत, मंदिर, देवाला, हे नी, काकरो छट्ठी, बरही, बर बिहाव, मरनी हरनी, अशक्त हे त दे दे, दान कर दे। ये दान के उपयोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यनारायण भगवान लक्ष्मी के पति हे, अउ कथा भागवत में चढ़ाबे ना, त लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा जा, मोर आशीर्वाद हे तोर घर में हमेशा मोर निवास रही। हाँ, अउ वो गलत जगह में झन पूरो ददा, 20 रुपया खंगे हे कबिते में। दे न यार, अतकीच खंगे हे, कहीं उहाँ पुरोबे नहीं। लक्ष्मी श्राप देथे, दोखहा, ओकरे सेती तोर कर निवास होय, गलत जगह मोला उपयोग करत हस। जा, मेरा श्राप हे, हमेशा दरिद्र रह। एकरे सेती आदमी दरिद्री ल भोगथे। हे नहीं, हमन अब्बड़ कमाथन यार, नी पूरे कथे, अउ पुरोबे ओधार। तमाशा गोठियात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गलत काम में उपयोग करबे त लक्ष्मी हर्रास मानथे, ओकर घर में लक्ष्मी के निवास नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, दान के महत्व हे। तब तो हरिचंद दान कर दिस, बीबी बच्चा ला, हे नी, गहना धर के दान करिस। काबर? दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, लइका मन आय रहिन ते मन, हाँ। अश्वनी, रमा, गीतू, सुंदरा से 51 रुपया, अउ तनु कोर से 51 रुपया द्रव्य दान अर्पण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, ले आओ। का नाम? सुमन लिखा हे। हाँ, कामता प्रसाद, मोरे सही नाम हे का जी? हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। सुमन ऑटो, हाँ, रिपेयरिंग साहू द्वारा भगवान के, हाँ, रुपेश हे का गा? हाँ, सुमन ऑटो रुपेश साहू द्वारा 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर तेल हरदी चढ़ाइन, उहाँ ले तैयारी करिन, दूल्हा ला नहवाइन खोरइन, नचइन कुदइन, चलो चलो जल्दी बारात जाना हे। तब तो धोती शेरवानी बंगाली, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं, तैया बड़ सुंदर हे, देखना हे, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। हाँ, आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ देबे, त कइसे मउर सोंपबे? अइसे बंधाही त सोंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाय बर दूल्हा बनस सजा रहा। अइसे वाला मउर बांधो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। कइसे? पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। अउ अब के गाना ते बोले सकत ना सुने सकत। तग भगा के ले जाओ, मार रोगहा ले। वो गाना ल कोन बनाए हे, मैं खोजत हूँ, हाँ? उसने गाना बनाही जी, तमाशा। एकरे से सब गड़बड़ होथे। एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागत, अब गरमाथे अउ कइसे लागत। ऐनी ठंडा के दिन में ठंडा लागही, गर्मी के दिन में गरम ही, अतका तोला जनरल नॉलेज नहीं हे दोखहा, अउ जबरन पूछथस। पहिली गाना राम बर रहा, अब के गाना ह काम बर होगे। एकरे सेती जीवन में कलेश आथे, हमर समाज में कई प्रकार के, ऐनी, हाँ, ये दुष्कर्म फैलत हे, कारण का हे? ये प्रभाव हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति बर गाय नहीं त भगवान बर समर्पण रहा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही मेरे मंदिर। सबो ल बजाना हे पति बर। अब जे ताली बजाही समझ जाओ, ओकर घर वाला सने झगरा हो हे कहीं। हम समझ जाबो, नी बजही तेल देखू बताहू कहा। तागा, कई झन ढेरहा झलोक बजा दे, कही दार ही दई, कही कइसे। वो ढेरहा बजही तहू समझ आ जाथे, खटर पटर हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बराती आए लग गे पंपापुर से बाली के अउ लंकापुरी से रावण के। स्वागत करे लग गे, स्वागत करिन। राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, त नाली म मंद पी के परे हे तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बुता हे राजा मन के मुसने नहीं। तारासन में बाली बइठ, हे नी, बाली बइठ गे, मंदोदरी के साथ में रावण। अब मैं दानव धर्म टीका टिके लग गे। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में। टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे भैया जी मन, माता जी मन, महादेव साहू, हाँ, यानी साहू, हाँ, सुंदरा फौजी परिवार के तरफ से भगवान के चरण कमल में 100 रुपया टिकावन में माता जी मन द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, टिकावन में जय माँ कर्मा किराना स्टोर एवं टाइल्स ठेकेदार, हाँ, कुंभकर्ण साहू के ओर से 101 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, रुकम साहू सुंदरा से 10 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता जी मन टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे। हलारा हलारा मड़वा डोले वो आवो मोरो दाई, हलारा हलारा दाई पारे ना। हलर हलर मड़वा डोले वो आवो मोरो बाबा जी की ओर से टिकावन में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। दाई तोरा टिके नोनी अचहर पचहर वो अचहर पचहर, दादा तोरा टिके धेनु गा। दाई तोरा टिके नोनी अचहर पचहर वो अचहर पचहर, दादा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, दादा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई। माता जी मन, पिता जी मन द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। लागत रहे छूत डारे वो आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। लागत रहे छूट डारे वो आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। हाँ, महाराज जी की ओर से टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर धर्म टीका होय लग गे, टिकान के बाद भांवर, ओकर बाद विदा करे लग गे, बेटी जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा जोरे हों मोर बेटी, दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा जोरे हों मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता जी मन द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी। हाँ, घनश्याम सिंह साहू गुरुजी भोथली वाला के ओर से, सपरिवार के ओर से 101 रुपया, दिलीप कुमार साहू भोथली से, दाऊ जी के ओर से 50 रुपया, गैंद सिंह साहू मगरलोटा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, भैया मन के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिदा होय लग गे अउ तारा सन में, हाँ, बाली जात हे अउ रावण सन में मंदोदरी, त दोनों गर्भवती हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों गर्भवती हे। हाँ, लिखा हे। हाँ। नूतन साहू भोथली तिरगा से 51 रुपया, एमन एवं मोहन साहू, हाँ, गोड़ेला से, बालोद से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। अमरदास साहू, श्रीमती कांतिबाई अउ पुत्र पूर्णानंद, दीनदयाल साहू, ग्राम, हाँ, दुंदामरा, इंदामरा हे। हाँ, इंदामरा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा के साथ में बाली चले लग गे, बिदा हो गे। अब मंदोदरी के साथ में रावण पुष्पक यान में जात हे, अब दोनों गर्भवती हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी जानत रहा हे बड़ा दुष्ट हे, अगर गर्भवती कहिके मोला जान डारही त जियत मार दिही दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करों? तब संत महात्मा मन बताए रहय कि रावण अट्टहास करथे त गर्भ खसल जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अट्टहास करथे ना त गर्भपात हो जथे कहिके सुने रहय मंदोदरी। रावण ल कथे, महाराज, आप तो त्रिलोक विजेता हो, अब आप अट्टहास करथो त हम सुने हन वहाँ डोंगरी भसक जथे, ये धरती डोलथे। अरे सक हे क्या? अट्टहास करो। नहीं महाराज, हम गिर जाबो दई, जमीन में उतार त करबे। अउ जमीन में उतारी त उही कर गंगा बहात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी छाती भर पानी गंगा में प्रवेश कर ली। रावण हाँसे लग गे, रे अतका भय हो गे महाराज, जब ते अट्टहास करबे त वहाँ डोंगरी भसकथे कथे। हवा पवन तेज हो जथे, हे नी, धरती डोलही, कइसे करंव? एकर सेती मैं गंगा में प्रवेश करे। वो काबर गंगा में प्रवेश करे, तेला वो जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जब रावण अट्टहास करिस नी, ते सही में गर्भपात हो गे गा मंदोदरी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा में बहे लग गे। माता मंदोदरी गंगा ला आराधना करत हे, माँ जगत तारनी अस ते हा, आज ये पिंड ला तोर ऊपर सौंपत हों, मोर प्राण ला बचाए के सेती माँ। अइसे कहिके पिंड ला गंगा में बोहा दिस, स्नान करिस अउ मंदोदरी अउ रावण लंका चले लग गे। ये पिंड गंगा में बहात चले आथे। त गा, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा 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 ले ले राम। गंगा मैया अब बहात आत हे त तरी म साधु मन नहात रहय। कते साधु? जे साधु के शक्ति से मंदोदरी गर्भवती होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही साधु मन नहात रहय गंगा में। कभी भी गंगा में नहाव त प्रणाम करके नहाव, चाहे बोरिंग में, कुआं में, टंकी में, चाहे नल के पानी में, पाँव पर ले नहा। अब बिना पाँव परे जझरंग ले कूदथे, ओला जोंक धरथे। ये दई, ये ददा कहत रह, मरत रह। पाँव नी परबे, सजा नी भोगबे वो, प्रणाम करना। हाँ? अउ माता मन अब्बड़ जुवार ले नहाथो, हमन हरन जल्दी नहवइया, कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। अब ये नेड़ी रगड़थे, सी, सी कही, वो पचरी के छबना उखड़ जाही, भगवान कसम। नानी खोली के टाइल्स ओदर जात हे, कइसे लगवाय रहे जी? कथे, एड़ी भर म सकबे तोर ददा ल बाँची हुआ। वहाँ दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अब ही मन सके, हमर खर्री ओदर जाही, नहीं सका। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा, "आना रे, नहवाहूं," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे? "हम पापा सन नहेंगे," कही। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, "चल टूरा पहिर," कही, वो गोबर चटके रही, ते नी धोवाय। कही, "छोड़ ना वो, छोड़," कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे गा लइका मन। पहली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दू चार जूती के नहवाथे लइका ल। वो कहाँ भागी, कपाट लगे हे ते। कइसे? अब माता मन सिसरी बजात हो, तब सिसरी में का फायदा हे वो? सी, सी कथे, तब सिसरी में का फायदा हे कथे? कहीं फायदा नहीं है, थूक भर छटकत हे, अउ का फायदा है? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के कहा था तो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नहीं। अब बहारथो त भजन करत करत बहारे करो, "श्री राम जय राम," खरर खरर बहार, वो कचरा छूटे रही त बहारी में चटक जाही। उहाँ ल धर डारे पोतरी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धो रखिया हम जमा देबे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। "सीताराम बोल रे," कबे तो खूंट ह सो जाही, अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन, ये दुख के बात। राम राम के जान मंजन बोजे हे। चाह बन गवा? वो बोजे हे ते काला गोठियाही। चाह बन गया? हाँ, से कहा। गोठियाही ते धार बोहा जही ददा। अब बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, त कइसे? वो लिपत तिकर थूक दिही अउ सरेर देथे, जा। अउ उही जूठा पोतरी में चूल्हा चुकी देवता घर, अउ देवता पल्ला भाग गही ददा। थूक के लिपबे ते में देवता रही जी, गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होत। तब सुरहीन गैया के गोबर मंगाई के। सुरहीन गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र। गौ माता गोबर से ही लेपन करो, अउ गौ माता गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नी बने, फोरहा मत रह देते। एकरे सेती पूजा सफल नी होथे जी। कथा म पंडित देवता ल बला डारे, सब सामान लान डारे वो। हव, गौरी गणेश बनाए हो? हाँ, हाँ, त लइका ल भेजथे, जात रे गोबर लानबे, कोन जनी भैंसा चोता हे के काय? गाय गोबर, गौ माता के गोबर में ही लेपन करो, अउ ओकरे गौरी गणेश बनथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पूजा तब सफल होही। हाँ, भगवान के चरण कमल में स्वर्गीय समीर साहू के स्मृति में, हाँ, खिलेश्वर साहू की ओर से 100 रुपया, भगवान आत्म शांति प्रदान करे। डायमंड ध्रुवंशी और देव ध्रुवंशी की ओर से, हाँ, डायमंड ध्रुवंशी 101 रुपया और देव ध्रुवंशी की ओर से, हाँ, 20 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। वो कच्चा पिंड बहात आत हे, त साधु मन गंगा म नहात रहे ना, वो पिंड ल अमरा गे गा, झन के घेंच में रही होगे। अरे, ये कच्चा पिंड का करे? कथे, काकरो होय, गंगा म आथे, अउ गंगा म बहाथे मतलब पवित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो, ये पके नहीं हे, मंत्र अभिमंत्रित करके एक हंडी म बंद कर दो, हे नी? हड़िया म बंद कर दी ददा। साधु मन मंतर पढ़ दी, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ओती ल देखत ते बंधा जाय ओ दे। छीत देव का मंतर, अंते ल देखथस। हंडिया बंधा गे त पिंड ह भीतरी में, कइसे? ए दे, तारा अउ बाली पंपापुर चल दी, रावण अउ मंदोदरी लंका चल दी, तब त्रिलोक विजेता रहे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में, है नी, त्रिलोक विजेता रावण टैक्स वसूल करे बर दूत मन ल भेजत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाओ टैक्स लेके आओ। त रावण के दूत हे जी, अधर्मी, सब टैक्स वसूल करत करत उही साधु मन करा आगे। साधु मन जग करत हे, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। ये दूत मन आइन ते मन कहे लगे, "ए साधु मन, काय टैक्स देव, हमर रावण के दूत आन।" साधु मन कथे, "हमन का टैक्स देबो ददा, दुनिया दान दक्षिणा देथे, ते मन यज्ञ हवन करत हन।" कइसे? अइसे किहिस नी, टैक्स देना पड़ही, अउ नी दुहू तब चकाचक हाथ ल गोंद दीन गा। साधु मन के स्वाहा डालत रहे, तेला गोंद दीन। अउ गोंद दीन अउ रक्त झोंको, टैक्स वसूल करो। त कामे झोंकबो महाराज? त उही हंडिया म झोंक दीन। जे हड़िया म पिंड रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु के शक्ति से पिंड बने, अउ साधुच मन के रक्त ल ओ हड़िया म झोंकिन। साधु मन श्राप दे लगे, "वाह रे रावण, संत महात्मा के टैक्स वसूल करत हस, रक्त लेगत हस, जा मेरा श्राप हे, ये रक्त से भरे हंडी जहां रही, रावण के विनाश करही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन श्राप दे दिन ददा, वो हड़िया ल धर के आइन लंका। रावण कथे, "काय?" कथे, "टैक्स हे।" "शाबाश," कहा, "शाबाश नहीं, श्राप मिले, तमाशा नहीं।" कइसे? साधु मन श्राप दे हे महाराज। हाँ, साधु मन टैक्स नहीं दिस त ओकर हाथ ल गोंद देन अउ लहू ल झोंकेन। शाबाश कहा, उही मन तो श्राप दे हे। कइसे? ये रक्त से भरे हंडी जहां रही, रावण के विनाश करही कहे। त मोर विनाश करे बर लाने हो दोकहा इहां। कइसे करन? कथे, एक काम करो, दूसरा जगह लेग देव। त कहां लेगन महाराज, आपे बताओ। त एक काम करो, एला जनक के राज में गड़ा देव। रावण अउ जनक दोनों शिव जी के चेला हे, अउ एक दिन शास्त्रार्थ होइस ना, त जनक जी से हार गे रावण ह। एकरे सेती प्रतिशोध ले बर ये हड़िया ल ऊंचे गड़ा दे, ओकरे विनाश हो जाए कहा। श्राप तोला मिले हे, दूसरा के थोरे विनाश होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंडी लेके, हाँ, जनक के राज में गड़ा दिन ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक के राज में गड़ाइस त जनक राज करत हे, युग ऋषि हे। हाँ, सुनैना अउ जनक, हाँ, सुंदर राज बसाए हे, प्रजा ल पुत्र के भांति सेवा करत हे। अउ हंडी ऊंचे गड़े हे, समय में का होगे? अजी 12 बरस, 12 बरस अकाल होगे भैया। अकाल होगे भैया। पानी के बूंद नहीं, जय हो। पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हड़िया गड़ गे, 12 साल दुकाल पड़ गे, पानी के बूंद नी गिरे हे, अन्न के दाना नहीं हे, जनता ल कइसे पोसों? अइसे कहिके जनक ल फिकर होगे। जनक ल कोन ल कथे? पिता ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। पुत्र के बतौर जनता ल सेवा करत हे, ओकरे नाम जनक हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुकाल पड़ गे, जनक जी ल फिकर होगे, पानी के बूंद नी गिरे हे, अन्न के दाना नी होय, कइसे जियों, हे नी? तब गुरु कर चले लग गे जनक ह। कहाँ जात हे? भोलेनाथ के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। हो, बोल बम, बोल, ये हाथ ऊपर। शंकर जी के दरबार जाना हे कैलाश, हाथ ऊपर जोरदार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, शिव को बहुत प्यारी, काबर साधना हे न्यारी, काबर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। सुंदर। जनक जी शिव जी कर पहुंचे लगे, हर हर महादेव। कथे, "आव, आव जनक, आव।" कइसे आव? का बतावंव महाराज, 12 साल ले दुकाल पर गे, पानी के बूंद नइ हे, अन्न के दाना नइ होय, जनता ल कइसे पोसांव? हे नी? जे राजा के राज में प्रजा ल दुखी होथे, त राजा ल नरक भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करांव? शिव जी कथे, "एक काम कर जनक, तोला नांगर फांदे ल लागही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतरा भी हम कइसे नांगर गड़ही गा? अरे गड़े झन गड़े, त कइसने नांगर? शिव जी बतात हे, करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। जनक ल कहे लगे, तोला करम के नांगर फांदे लागही अउ धरम के बइला सादा सादा जोड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे। जनक जी कथे, "हव महाराज, ते अगुवा नंगरिया रबे, अउ जनता मन पाछू नंगरिया रही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी आके बताए लगे, "महाराज, शिव जी का आर्डर हे, आप मन ला जनक, हाँ, ल बोले हे मोला कि नांगर फांदे लागही।" अतरा भी हम कहीं होय, शिव जी बताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। पहिली हमू मन उसने करम करन, किसान मन, पानी नी गिराय, हे नी, भीमसनी एकादशी होय अउ नांगर, हाँ, फांद देन, बो देन, हाँ, खुर्रा में धुर्रा उड़ात बोआय। मानथस? ओ दारी तना छेदा रहिसे। खुर्रा में बोआय त, हे नी, खुर्रा में बो देन, अउ पानी नी गिरे 15 दिन, 20 दिन नी, हाँ, तब किसान मन कहाय, "कइसे होही जी, हमर काम ल करे हन भइया, अब ओकर मर्जी जी," कहाय। अब एक पानी गिरे नी, भक ले धान निकल जाय। आजकल बोर करवाना होत हमर हाथ में भइया, कहात या, एकरे सेती तना छेदा होत। कइसे? कई ठन बीमारी आत हे नी, एक ठन अउ बीमारी निकले, ब्लास्ट। वो ब्लास्ट होगे नी, तो एक दिन में पूरा खेत ल खा दी, ओकर बबा नी बाँचे। कइसे? पहिली रंग रंग के बीमारी रहिसे, न उसने टॉनिक नहीं, न दवाई बूटी नहीं, कम धान होय त ओतकी में जीवन चल जाय अउ बाढ़ी दे दे आदमी, अउ कोठी कोठी धान छबाय रहय, संतुष्टि रहिसे। अब एकड़ में वहाँ 55 बोरा लुआत हे, तब ले दरिद्री छमा हे। 20 एकड़ के जोतरदार हे, तेकर घर छेरछेरा दे बर धान नइ रहय। वो दुकान ले लेके नानथे, वो छेरछेरा देथे, तोर जनम अकारथ जाय, किसानी करत हस। एक बोरा धान ल नी राखे, हमन लक्ष्मी के सम्माने नी करन, त दरिद्री नी हे काय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक ल कथे, तोला नांगर फांदे लागे। त गा, नांगर फांदे हे जनक जी। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। राम नाम साचा, बिलई पिला बाँचा। राम नाम साचा, बिलई पिला बाँचा। भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। राम नाम साचा, बिलई पिला बाँचा। राम नाम साचा, बिलई पिला बाँचा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, राम नाम साचा, बिलई पिला बाँचा। भगवान ऊपर विश्वास करके देखो, कइसे नांगर फांदे के शुरू करिस, अदरा भी अमगा, त जेकर कोड़े रहय, पोला परे रहय जमीन, हंडी गड़े तेकर, उही का नास चभक गे, हंडी के बारा म फंस गे, बइला तीर दिस, हंडिया भड़ंग ले निकल गे। पाछू के नंगरिया मन आघू डहर आगे, वहां धरे हंडा निकले, हव तो ददा निकले, देखबे। हे न? अरे खोलन तो दे रे ददा। जनक जी जइसे वो मुखड़ा ल खोलिस हे, हाँ, अतका प्रकाश होगे, सबके आँखी चौंधिया गे। ओला देखे सकबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे अर्जुन कर भगवान विराट रूप धारण करिस ना, त अर्जुन के आँखी में नी दिखिस भगवान। कते कर हस गा? नी दिखे। तोर आघू म तो खड़े हों यार। त कइसे नी दिखे? कथे, ये आँखी नी दिखे अर्जुन, ये टीवी देखे के आँखी हे किहिस। कइसे? ये आँखी ल बंद कर, ये दुनिया देखे के आँखी हे। मोला देखना हे, ज्ञान अउ वैराग्य के आँखी से दिखथे। त ये आँखी ल बंद करबे, तब ज्ञान अउ वैराग्य के आँखी खुलथे, तब भगवान के दर्शन होथे। हाँ, जइसे, हाँ, खोलिस हे हंडी ला, अतका प्रकाश होगे, 16 साल के छोकरी, भय प्रगट कुमारी, कुमारी अवस्था में सोन के सिंहासन में बइठे हे, सात सखी एती, सात सखी एती, अउ चंवर डोलात हे ओमन ददा। तब खोली दे केवाड़िया, दरस दे दे माया मोर, आए हावय सेवका तुम्हारे हो माँ। भजो में देवता चघा दूं मैं, मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ला थमन धर के घूमत हन। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, अउ जे नी बजाही चघहीच ओला। वो डोंगरगढ़ी वाला ल बलाहूं मैं। त गा। खोली दे केवाड़िया, दरस दे दे माया मोर, आए हावय सेवका तुम्हारे हो माँ, मैया आए हावय सेवका तुम्हारे हो माँ। खोली दे केवाड़िया, दरस दे दे माया मोर, आए हावय सेवका तुम्हारे हो माँ, मैया आए हावय सेवका तुम्हारे हो माँ। बालक बालक मैया तोरे वो सेवका है, सेवा नाही जाना ना तुम्हारे हो माँ, मैया सेवा नाही जाना ना तुम्हारे हो माँ। बालक बालक मैया तोरे वो सेवका है, सेवा नाही जाना ना तुम्हारे हो माँ, मैया सेवा नाही जाना ना तुम्हारे हो माँ। मैया सेवा नाही जाना ना तू। वही दे चघ गे दू झन ल, वही दे। एक झन डोंगरगढ़िन, एक झन करेला भवानी। हाँ, दोनों झन आए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर आराधना करे लग गे। जनक जी आंख मूंदिस ना, त उही ल दर्शन होइस ददा जनक ला, अउ देवी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देवी के दर्शन होगे माँ। जब मोला दर्शन दे हे, त मोर कन्या बन जा, बेटी बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे मनु अउ शतरूपा तपस्या करे रहिन ना भगवान ला पाए बर, तइसने जनक अउ सुनैना अगले जनम में ब्राह्मण अउ ब्राह्मणी रहिन, वहू मन तपस्या करे हे जी, तब वो देवी ओला दर्शन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुछ करनी, कुछ करम गति, अउ कुछ पूर्वज के भाग। पहिली कर्म रथे तहू ल भगवान प्रतिफलित करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कथे लोग लइका मन बने बने करम करही नी, अई अगले जनम में का करम करे रहेन, हाँ? बने जल चढ़ाए रहेन बहिनी, त हमर लइका मन बने पोसत हमला। अब एको झन ल भका भक देत रथे त, कहाँ कहाँ दोकाल हो गए, यहाँ मुसेट दे रथे, कहत रथे। है नी? करम बिगड़ गे तब कइसे करबे? त पहिली जनम के करम हे तो सजा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहिंचे भोगे लागथे, अउ नहीं हे मरबे त तोर बर वहाँ चौड़ नहीं दे वहाँ। ये तो करम युग हे, कलयुग अउ का। इहिंचे करम करे जनम लेत ले, है नी? करम पाप पुण्य हे तेन इहिंचे भोगबे। कइसे? बने रथे ते आदमी सुखे सुख में चल देथे। अधर्म काम करे रबे, कई ठन कोनो सजा दे रबे, है नी? त खटिया में पचत रह, लेग जथे भगवान, तोला काला लेगही, अभी भोगबे ते हऊ। कइसे? 84 भोगबे तब जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त करम अइसे करन, है नी? तब मरन तेल परिवार ल दुखे मत होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे करम करन, है नी? कन्या बन गे ओहा। कोन हा? वो 16 साल के छोकरी रहत हे, कन्या रूप धारण करिस, अउ कन्या रूप धारण करिस ना, त सखी मन गायब, सोन के सिंहासन गायब, अउ बादर घेराय लग गे ददा। हाँ, 12 साल के दुकाल रहय ते, धरती के प्यास बुझाय बर बादर घेरात हे। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सब ला गाना हे। वह डोकरा मन के पैती गाना हे। अभी जवनहा मन नी सुने, हम ही नी सुने रहेन। एक झन डोकरा गइस त सुने हन हम। त सावन आयो रे, बरखा लायो रे। बरखा लायो रे। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 गड़। गाव ना वो गड़ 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 कहा हो कहा था। कई झन के जीभ नहीं लौटे, गड़बड़ हो जाए। त गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलत हे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।